आज दिनांक 16/12/2019 हमर छत्तीसगढ़ बर एक दुखद दिन हे, काबर छत्तीसगढ़ के महान सुप्रसिद्ध गायक अउ महान शिक्षक श्री मिथिलेश साहू जी के देहांत हो गे। मिथिलेश साहू जी, जेकर जन्म होइस हे बारुका गांव, पोस्ट पोंड़, तहसील गरियाबंद, जिला गरियाबंद। ओकर जन्म तिथि रहिस हे 28/6/1960। शैक्षणिक योग्यता रहिस हे एमए समाजशास्त्र, बीए, बीएड करे रहिस हे। ओकर पिताजी के नाम रहिस हे जीवनलाल साहू। अउ हमर मिथिलेश साहू जी 2 जुलाई 1984 से अभी तक शासकीय उच्च माध्यमिक विद्यालय पुलकर्रा, विकासखंड गरियाबंद, जिला गरियाबंद में पढ़ात रहिस। राजकीय शिक्षक सम्मान प्राप्त लोक कलाकार मिथिलेश साहू छत्तीसगढ़ के लोक गायन में अब्बड़ अमूल्य योगदान रहिस ओकर। छत्तीसगढ़ी लोक कला मंच में मीठी मीठी आवाज ले अपन सबके मन ला मोह ले। महान व्यक्तित्व के धनी रहिस, जेकर बचपन ह छोटे से उम्र ले लोक कला अउ अपन अंदर समेटे गायन प्रतिभा सबो ला सबके आगू म गा के अउ सब ला सुना के अपन लोहा मनवा ले रहिस। मिथिलेश साहू छत्तीसगढ़ के संग संग सबो प्रांत में, कई ठा प्रांत में जाके गाना गाइस हे अउ अपन कला ला बगराइस, छत्तीसगढ़ के कला बगराइस। ओकर पिताजी ह पूर्व विधायक रहिस हे अउ ओकर पिताजी भी ह संगीत से जुड़े रहिस हे, जेकर ले प्रेरणा लेके छत्तीसगढ़ी गायन अउ अभिनय में कदम रखिस। पहली बार ओला सोनहा बिहान में जुड़ के काम करे के मौका मिलिस। 1978 में पहली बार रेडियो में श्रीमती ममता चंद्राकर संग में कार्यक्रम रिकॉर्ड करे के मौका मिलिस। दूरदर्शन प्रसारण बर ओला दो बार दिल्ली जाए के भी अउ गाना रिकॉर्ड करे के भी मौका मिलिस। मिथिलेश साहू कम से कम 2000 कार्यक्रम में प्रस्तुति दे डारे हे। के सुप्रसिद्ध गायक मिथिलेश साहू अपन मया दे दे मया ले ले, परदेसी के मया, तोर मया के मारे, कारी जैसे अब्बड़ अकन पिक्चर में अपन गाना ला गाए हे। आजा ना गोरी अब झन तरसा, फूल झरे हाँसी मोती जैसे प्रसिद्ध गाना ला गाए हे। अउ सबके मन में जो बसथे फूल झरे हाँसी मोती अउ आजा ना गोरी अब झन तरसा, ये सबके मन ला छू जाथे। छत्तीसगढ़ के लोक गायन में अपन अमूल्य योगदान दे हे मिथिलेश साहू ह, अउ ओकर आज निधन हो गे हे, त ये हमर मन बर बहुत दुख के बात हे। काबर छत्तीसगढ़ के लोक कला, छत्तीसगढ़ के संस्कृति अउ छत्तीसगढ़ के बोली भाखा ला सबो राज्य में बगराइस अउ अपन भारत में फैला के कोशिश करिस अउ छत्तीसगढ़ी भाखा ला पूरा दुनिया में प्रचार करे के कोशिश करिस हमर मिथिलेश साहू जी। त ओकर प्रयास हमेशा जारी अउ हमर यूट्यूब के माध्यम से अउ हमर छत्तीसगढ़ में कतनो कन बने यूट्यूब के माध्यम से छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा ला बगरा के कोशिश करबो। त इही के संग म जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।